आई भैया हम दिव्या राज। हमारे कंपनी के एगो नया चैनल लॉन्च भइल बाटे जेकर नाम बाटे MJS मस्ती, जे पर सिर्फ कॉमेडी वीडियो ही देखे के मिली। ओकर लिंक नीचे डिस्क्रिप्शन में देवल गइल बाटे, रेवा लगिन ओके सब्सक्राइब कर ली लगिन और हाँ हमनी सबसे जुड़ जाए लगिन, ताकि गाना के साथ साथ में रेवा लगिन के कुछ कॉमेडी वीडियो भी देखे के मिले और मनोरंजन के नया तरीका बाटे। बस ओके सब्सक्राइब करके और हम लोग से जुड़ जाए लगे। प्रणाम, नमस्कार, बाय। चलल बाड़े नौ नंबर सेक्टर से चलल बाड़े 9 नंबर सेक्टर से आवताड़े सोया सखी टेक्टर से प्यार करिए नया नया मेटर से प्यार करिए नया नया मेटर से आवताड़े राजा हमर टेक्टर से आवताड़े सोया हमर टेक्टर से चलल बाड़े 9 नंबर सेक्टर से आवताड़े राजा हमर टेक्टर से। लाली लगौनी में तो पहले बनी सुपर आवते पटक दे हम चढ़ जाए ऊपर बाड़ा दामा धइले बा हमनी के। लाली लगौनी में तो पहले बनी सुपर आवते पटक दे हम चढ़ जाए ऊपर ना पावे जमीन सारा हेक्टर से आवतर सोया सखी टेक्टर से चलल बाड़े 9 नंबर सेक्टर से आवतर पिया हमर टेक्टर से। ढेर दिन पे आवतारे दिव्या के पास हो चुम्मा ले हो वैसन की टंगा जाई सास हो। ढेर दिन पे आवतारे दिव्या के पास हो चुम्मा ले हो वैसन की टंगा जाई सास हो। राहुल संगे काम होई पेपर से आवतारे सोया सखी टेक्टर से चलल बाड़े 9 नंबर सेक्टर से मेरा जय आवतारे टेक्टर से चलल बाड़े 9 नंबर सेक्टर से आवतारे सोया सखी टेक्टर से चलल बाड़े 9 नंबर सेक्टर से आवतारे सोया सखी टेक्टर से प्यार करिए नया नया मेटर से आवतारे सिया हमर टेक्टर से प्यार करिए नया नया मेटर से आवतारे सिया हमर टेक्टर से। MJS डिजिटल रिकॉर्ड्स चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें और बेल आइकन को ज़रूर दबाएं ताकि आपको लेटेस्ट अपडेट मिलता रहे।